मेरा दाहिना हाथ है। सलामत रहे दोस्ताना तोहरा जैसन भाई कहाँ, तोहरा जैसन यार कहाँ, कि तोहरा जैसन यार कहाँ, तोहरा जैसन प्यार कहाँ। अभी प्यार के बीच में आ गई है दरार और नया एंट्री ले ले हुआ आशीष सिंह पवन सिंह के बल्ले नया यार। अब नहीं जाना थे तो हम आपको बता देते हैं, बहुत बढ़िया तरीके से संक्षिप्त में समझा देते हैं। दरअसल बात ऐसा बा कि कुछ दिन पहले से एगो जब से चुनाव बीतल तब से पवन सिंह दीपक सिंह साथ में ना दिखत रहन। दीपक सिंह जो पवन सिंह के मैनेजर रहन उस साथ में ना दिखत रहन। अब दोनों जना में थोड़ा सा दरार आ गिरल चुनाव के लेके कि चुनाव हरलन तो कारण सबसे ज्यादा लोग का होला कि सबसे ज्यादा दोषी मानल जाता रहा कि दीपक सिंह के कारण पवन सिंह चुनाव हार गई। एग्जाम तो इहो लगा था कि 15 करोड़ रुपया तक के फ्रॉड करके दीपक सिंह भागल बड़ा कहे कि मतलब कि 15 करोड़ रुपया तक ले ठगी कैले बड़ा पवन सिंह के साथ। बट कहे के बाद बार राज कुछ और भी खुल के होता, बहुत सारा राज खुल के होता। अब कुछ दिन पहले जहां तक खेसारी लाल भी विवेक सिंह के अपना मैनेजमेंट से हटा दिले तो उनको पे इल्जाम लगल कि दीपक मैनेजमेंट हटेला के कारण मेन कारण रहा कि विवेक सिंह बहुत सारा पैसा फ्रॉड कैले रहे खेसारी लाल से, बहुत सारा जगह से साइन करवैले रहे गाना उना खातिर जोना के बारे में खेसारी लाल के कुछ अता पता ना रहे। खैर अब तो खेसारी लाल अपना आपके भोजपुरी सेलिब्रिटी करके कोनो बावे इवेंट ऑर्गेनाइज कराए वाला ओकरे के अपन सारा मैनेजमेंट दे देले बड़े, अब सारा उहे मैनेजमेंट करेला। अब बात करता है संजय हमनी के सबसे खास पवन सिंह जी के लेके, कि पवन सिंह और दीपक सिंह जी के जो मित्रता रहलन वो मित्रता ना रहलन, वो जो मैनेजमेंट रहलन वो मैनेजमेंट ना रहलन, वो जो भाई वाला प्यार होला नु। पवन सिंह कई बार देखिए एक और वीडियो लगाते हैं जरूर आता है, वो मेरा दोस्त है, इसका नाम है दीपक सिंह। मैं जी गया पवन सिंह कई बार ये चीज के जतैले बड़े कि हमारा भाई के हुआ अगर बा अभी के समय में सबसे खास सबसे क्लोज सबसे नजदीक तो वो दीपक सिंह बाड़े। और आज हम जिज्ञा बानी तो एगो दीपक सिंह के बहुत बड़ा भूमिका बा। और इस चीज के माने के बा कि 2023 में एक तरफा भोजपुरी इंडस्ट्री में अगर कहा जाओ तो 2023 में एक तरफा भोजपुरी इंडस्ट्री में पवन सिंह बजल बाड़े। और बजे के मुख्य कारण ई बारे कि कहीं ना कहीं दीपक सिंह के मैनेजमेंट बढ़िया बढ़िया कोलैबोरेशन भइल, हिंदी गाना के साथ बहुत सारा कोलैबोरेशन भइल, बढ़िया बढ़िया गाना एलिशन, हिंदी सॉन्ग भी एलिशन लगातार पवन सिंह जी के कई गो स्टेज शो भइल। वो विवाद अलग के चीज बा, विवाद तो होत रहेला, वो चीज भइल। प्रॉपर्टी के मायने में भी पवन सिंह बहुत ज्यादा प्रॉपर्टी 2023 में कैले, 24 में चुनाव लड़ले, बढ़िया मतलब भूमिका रहल। पर अचानक पवन सिंह के जब चुनाव के मोहर रहा, चुनाव में 15 करोड़ रुपया शायद खर्चा कहे के मतलब जहां तक कि कुछ उनके पवन सिंह जी के टीम के खास लोग बा जो ना के लोग के बयान सुनत है संजय 15 करोड़ रुपया खर्चा भइल बा, 15 करोड़ के कोनो हिसाब नहीं के देत के हु। जबकि वही टीम के कुछ लोग कहना बा कि 4 करोड़ 29 लाख के समथिंग कुछ पैसा खर्चा भइल बा, जो उनकी ओरिजिनल खर्चा हवे, ई सब अफवाह हवे। अपने में अभी तक मेन बात बाजी पवन सिंह के टीम में अपने में राय सलाह नहीं कि केहू करा गरिया होता तो केहू करा गरिया होता। पुतुल सिंह रहलन, संतोष सिंह जी रहलन, दीपक सिंह जी रहलन, ये फिलहाल 1 महीना से पवन सिंह के साथ नहीं खेलो दिखत। 1 महीना से जब से चुनाव रहल, चुनाव के माहौल से तब से साथ नहीं खेलो दिखत। ये तीनों जना अलग दिखत रहे। नया मैनेजमेंट आशीष सिंह जी के बा केहू, नया मैनेजमेंट पवन सिंह के आशीष सिंह देखता है, आशीष सिंह के अंदर कार्यभार आइल बा। जहां तक फ्रॉडी के केस बा दीपक सिंह के लगे तो दीपक सिंह पहले भी कहले बाड़े, अभी भी कहले कि हम भाई मन ले बानी, पवनो सिंह हर बार भाई मन ले बाड़े। तो भाई में 15 करोड़ रुपया मायने रखेला यार, 15 करोड़ छोटा मोटा रकम नहीं हो तो लेके भागल बड़े काराकाट चुनाव के लेके। चुनाव में हारे के मेन कारण दीपक सिंह पे लगाता, पर कहीं ना कहीं गलत बा अगर क्यों लगावता तो, क्या कि एक इंसान मैनेजमेंट कर सकता, हार जीत तो अलग के खेत में तो जनता डिसाइड करी ना, मैनेजमेंट कर सकता। पर इंजाम इहो लागत कि कदून जहां 4000 गाड़ी के रैली के निकल रहे थे 400 गाड़ी आ रहे, बाकी गाड़ी के खर्चा लिया रहे तो खर्चा के पैसा गई तो गई का उठ के आओ। देखी सीधा बात है, हमनी के भी कुछ जानत थोड़ी बा इंसान खास। अब अंदर से हुए लोग जोन बात होता तो बात बा। अब कुछ लोग के कहना तो इहो बाजे 4 करोड़ रुपया खर्चा भइल बा, जिसमें 3 करोड़ रुपया पवन सिंह के अपन लागल बा, 1 करोड़ रुपया करा काट के जनता देले भी, मतलब जनता चंदा आइल बा, जो चंदा कहल जाला। तो सोचे वाला बात बा कि अगर 1 करोड़ रुपया चंदा आइल बा तो 1 करोड़ रुपया बहुत बड़ा रकम बा। इतना करा काट के की बहुत बड़ा धनशाली बा 1 करोड़ रुपया देता, आम पब्लिक तो दी ना। ई पाका जी जो बालू माफिया बालो, बड़ा बड़ा बिजनेसमैन बालो, उहे लो 1 करोड़ दी। तो अगर काल के पवन सिंह चुनाव जीततो रहलन करा काट से तो कहीं ना कहीं 1 करोड़ जो रुपया पहले जिकरा से लेले बड़े चंदा, जन धंधा काल धंधा चंदा पहले तो ओकर काम करी, आम जनता के काम कितना करियन, इहो एगो सवाल उठ के आए वाला रहल। पर ये सब चुनाव जीतला के बाद बा, लेकिन जो दीपक सिंह के मैनेजमेंट गइल बा अपने हाथ से, कुछ लोग कहना बा कुछ खाली दूरी बनावल गइल बा, भाईचारा ऑन टॉप, भाईचारा भी बरकरार बा। बाकी कहा बा अभी कुछ क्लियर हो गया नहीं, क्या ई तो क्लियर हो गइल बा कि पवन सिंह के नया मैनेजमेंट आशीष सिंह के हाथ में आ गइल बा। अब तो कुछ विपक्षी जोन कहाला खेसारी लाल विपक्ष रहल बड़े शुरू से, अब तो दोनों भाई हो गइल बा, बहुत बढ़िया के बात बा। पर जोन फैन लो बा लोग के नानु साला लोग के तो कीड़ा रहबे करेला अंदर, वो कीड़वा ना मानेला, जोन चमचवा होले सन फैन हो ना, फैन कबो चाहे कि दोनों आदमी एक रहो, एक साथ काम करो, इंडस्ट्री के आगे बढ़ो। लेकिन जो चमचा होले सन जो कमाई ना हो पावेला नु, दोनों अगर एक भइल वालो तो अब ओखनी के कहना हम बा कि
लकीर खेसारी लाल करलन तो पवन सिंह भी लकीर करलन जे अपन मैनेजर चेंज करलन, तो कोनो बड़का लकीर नहीं के मैनेजर चेंज कर दिया, मैनेजर चेंज करके लकीर क्यों निकालना ना बड़ी इंडस्ट्री खातिर। तो बाकी अब का बा ओरिजिनलिटी चीज नहीं किया दीपक सिंह के लेके, काहे कि दीपक सिंह भी कोई बड़ा बयान नहीं कर देले पवन सिंह को लेके, और नहीं पवन सिंह कोई बड़ा बयान देले बड़े। बस ई खबर आ गई बा पवन सिंह के कि हमारा नया मैनेजर आशीष सिंह बनता रहे, तो ये चीज के लेके बस ये बा कि हाँ नया मैनेजर आशीष सिंह हो गए बड़े, पवन सिंह के मैनेजर चेंज हो गए बड़े। बाकी रोल का लागत कि भाईचारा में दरार पैसा के लालच से आइल बा, का पैसा के लालच इतना बड़ा लालच बा कि आपस में भैयादी खत्म कर देला। चला कमेंट बॉक्स में बहुत जल्द बताएं लोग। जय हिंद, जय भोजपुरिया।